प्रेम से बोले बाबा परमेश्वर नाथ की। देखिए ये जिला में जय जय बोला बाकी जय प्रेम से बोले शंकर भगवान की। वाह ओरिजिनल जानकारी है दो बार जय जय और इंग्लिश में काला जय बुझाला भगवानों के ऊपर एहसान होता है। लड़का कहता कि बाबा जोन मंगल ने तो दे देनी हयो भाई लोग पर कृपा बरसाई। गाना सुनिए भाव। अरे दिल के बात बाबा हमार सुनिए हनी अरे करी जसन सुनिए दी हनी चुराई लही हो ए बाबा हो राजा हो ए बाबा हो ए बाबा हो ए बाबा हो ए बाबा हो जाइए बाबा हमार तो जिंदगी सवार दिहनी मेहरारू ऐसा जानी जो हमारे के समझ दिया ए बाबा हो करे तो रहल हा जरूरत मोर में हरी खूब सूरत भी ए बाबा हो हा जैसन सोचले रहनी जैसन सोचले रहनी ऐसन धनिया कि हमरो लेगो और बाड़ी हो। देखिए हमारा को तो ठीक मिल गई तो कहता लड़का बाबा हो इराउरे कृपा हो कि करी जमर करे जाओ से ढेर माने कि हमारा बरे हमसे बेसी जानी लागे न लागे न नजर भोलेनाथ जी कि भीतरी से गदगद महसूस होला। देखी केहू भाई कहेला केहू बउआ कहेला लेकिन जब मेहरारू कहेला कि ये पिया जी हेने आई ना मन पड़ेला कि बरहपुर चौरास्ता पे 2 कट्ठा जमीन लिख दियो करे। अरे भीतरी से गदगद महसूस होला अरे दिल हमार खुश होला जब हंसतिया हो ए बाबा हो भैया भैया ए बाबा हो भाई ए बाबा हो करे तो हरी खूब सूरत ए बाबा हो
ए बाबा होए करे करहल जरूर जब हमार माँ छोटका भाई के बियाह हो जाए तो कह भवहिया खूबसूरत दी हो रिक्वेस्ट बा भवहिया खूबसूरत दी हो आज अगर बियाह हो गइल बा मोर भौजी खूबसूरत बिया ये बाबा हुआ की शक्ति फिल्म से आइल बा आप लोग सुनी लो।